बा प बाप बा बा त बात बा बा प बाप बा बा त बात ता ता ज ताज ता ता ज ताज चा चा ट चाट चा चा ट चाट आ अली मद्दा की साउंड है आ आ पा आ पा आ पा आ पा आ पा आ पा आ टा आटा आटा आ टा आटा आटा दा आ दा दा आ दा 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 आ दा दा आ दा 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 बा आ बा जा आ जा बा जा बा आ बा जा आ जा बा जा ता आ तारा आ रा तारा ता आ तारा आ रा तारा जा आ जा ता आ ता जाता जा आ जा ता आ ता जाता जा आ जा रा आ रा जाड़ा जा आ जा रा आ रा जाड़ा आ ता आ ता आता बा आ बा जा बाज बा आ बा ज बाज पा आ पा न पान पा आ पा न पान ता आ ता र तार ता आ ता र तार जा आ जा ग जाग जा आ जा ल जाल जा आ जा ल जाल रा आ रा त रात रा आ रा त रात चा आ चा रा आ रा चारा चा आ चा रा आ रा चारा।